सोई पड़ सोई पड़े बोधे बो खुशी को धरिलु मु खेलिया को जीवी हो आउ टिके धरि था सरलाणी खाली दुईटा चदर धोई दे। अरे मालती एनेला ये दिटा बहुत मोड़ा आइजी आकु टिके सफा कर दला बापा हमर गोटे वाशिंग मशीन आनु ना बो का कष्ट करिया को पड़िबनी घर भी समस्त सब दिन सफा ड्रेस पिंदिबी चुप वाशिंग मशीन गुडा को गछरे भडुची तो कहि देलु जाई मु छेनी आनिबी आ किए 20-25 खर्च करिवो हां जेमति सफा होतला सेमति हबो कोन मो पो ठीक कथा कहिची तमे आज ही जाई के वाशिंग मशीन आनो मु एते काम कर परिबिनी मो अंटा पिठी बिंधा हलाणी। हां हां पुत्रमणि कहि देले आ माता से माती उठिले आ को तमे मा पुओ दुईटा मिसी की मते कांगाळ कर देबो हौ आउ घर घर हुओनी मु जाई की देखुची वाशिंग मशीन ये हमर वाशिंग मशीन आसीबो